तो ए बेरा के बड़े खबर आप मन ल बताथन, राजधानी रायपुर ले मुख्यमंत्री भूपेश बघेल के निर्देश म पुलिस मुख्यालय रायपुर द्वारा आरक्षक संवर्ग के भर्ती बर शारीरिक दक्षता परीक्षा यानी कि पीटी के रेंजवार समय सारणी जारी कर देहे गए हे। कोरोना संक्रमण ला देखत हुए शारीरिक दक्षता परीक्षा स्थगित करे गए रहिस हे, जेला फिर ले शुरू करत हुए आगामी 4 जनवरी ले शारीरिक दक्षता परीक्षा के कार्यक्रम ला जारी करे गए हे। अउ साथ म 20 फरवरी 2021 तक के चयन सूची जारी करे के भी समय निर्धारित करे गए हे। तो ये एक बड़े बात हे कि ना सिर्फ जो प्रक्रिया हे ओला शुरू करे जाही, बल्कि एक डेडलाइन भी निर्धारित कर दिए गए हे कि 20 फरवरी 2021 तक चयन सूची ला जारी कर दिए जाही। पुलिस महानिदेशक डीएम अवस्थी द्वारा आरक्षक मन के शारीरिक दक्षता परीक्षा अउ शेष भर्ती प्रक्रिया बर निर्धारित कार्यक्रम के अनुसार रेंज पुलिस महानिदेशक द्वारा प्रत्येक रेंज स्तर म भर्ती समिति के गठन 14 नवंबर तक करे जाही। शारीरिक दक्षता परीक्षा के प्रचार प्रसार अउ उम्मीदवार मन के दिवसवार चार्ट 15 दिसंबर तक जारी करे जाही। जारी कार्यक्रम के अनुसार रायपुर रेंज के कुल 11,672 अभ्यर्थी मन बर 4 जनवरी 2021 से 3 फरवरी 2021 तक शारीरिक दक्षता परीक्षा के आयोजन करे जाही। यही प्रकार ले दुर्ग रेंज के 21,140 अभ्यर्थी मन बर 4 जनवरी ले 6 फरवरी तक, बिलासपुर रेंज के 5,649 अभ्यर्थी मन बर 4 जनवरी ले 16 जनवरी तक, सरगुजा रेंज के 3,588 अभ्यर्थी मन बर 4 जनवरी से 12 जनवरी तक अउ बस्तर रेंज के 6,710 अभ्यर्थी मन बर 4 जनवरी ले 19 जनवरी तक 2021 तक शारीरिक दक्षता परीक्षा आयोजित करे जाही। तो शारीरिक दक्षता परीक्षा के अगर बात करे जाए तो एखर तहत 100 अउ 800 मीटर दौड़, लंबी कूद, ऊंची कूद अउ गोला फेंक के कार्यक्रम निर्धारित करे गए हे। पुलिस महानिदेशक डीएम अवस्थी ह शारीरिक दक्षता परीक्षा के दौरान भारत सरकार अउ छत्तीसगढ़ शासन द्वारा समय-समय म कोविड-19 महामारी संक्रमण के रोकथाम बर जारी दिशा निर्देश के कड़ाई ले पालन करे के निर्देश दिए हे। तो गौरतलब हे कि पूर्व म 1 अप्रैल ले 25 अप्रैल तक शारीरिक दक्षता परीक्षा के कार्यक्रम निर्धारित करे गए रहिस हे, जेला कोरोना वायरस के संक्रमण के कारण उत्पन्न परिस्थिति ला देखत हुए स्थगित करे गए रहिस हे। फिर अब अभ्यर्थी मन बर ये एक बड़े खबर हे कि 4 जनवरी ले प्रक्रिया ला फिर से शुरू करे जाही। संगे संग ये एक बड़े बात हे कि 20 फरवरी 2021 तक चयन सूची घलो जारी कर दिए जाही। तो ये एक बड़े खबर हे। जम्मो जेन अभ्यर्थी जेन मन तैयारी करत रहिन हे, बहुत बेर के रद्दा जोहत रहिन हे, मांग भी लगातार चलत रहिस हे कि कब ये जो भर्ती हे ओला पूर्ण करे जाही।